हरियाणा अब खेतों के साथ साथ बेटियों के मामले में भी हरा भरा हो गया है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने पानीपत से बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ का आह्वान किया। इस चुनौती को मुख्यमंत्री मनोहर लाल ने स्वीकार करते हुए युद्ध स्तर पर कार्य शुरू कराया। पीसी एंड पीएनडीटी एक्ट और एमपीपी एक्ट जैसे कानूनों को सख्ती से लागू किया। अल्ट्रासाउंड सेंटर्स, कृत्रिम गर्भाधान केंद्रों, गैर कानूनी एमटीपी किट विक्रेताओं के साथ साथ दलालों पर भी नकेल कसी गई। इसके अलावा अन्य विभागों ने मिलकर सतत प्रयास किए। आज बेटियों की संख्या 1000 लड़कों के मुकाबले 900 को पार कर चुकी है। अब वो दिन दूर नहीं जब हरियाणा देश में सबसे ज्यादा बेटियों वाले प्रदेश के रूप में जाना जाएगा। हमने अपनी बेटियों को दिलाया उनका सम्मान और अधिकार। हमारी बेटी, हमारी शान।